हेलो। हेलो। अरे का हाल चाल बाजी? तोहार आजकल हफ्ता हफ्ता भर फोनो नहीं खे आवत। सब ठीक बा न? विपत बा। घरे आवत बानी रिक्शा पकड़ के। टेम्पू ट्रक रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर। टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर। टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर। अरे उहे परेशानी तो घरों बा। घरों आईबा तो 14 दिन घर से बहरा रहे के पड़ी। तो सबसे बड़ी बात परेशानी तो इहे बा। बहरा रहिले चली। ऐसन तो बात नहीं खे की आफत वहीं पे बा। तो फिर काहे के इतना सासत सहे के बा। ऐसन तो बात नहीं खे की आफत वहीं पे बा। तो फिर काहे के इतना सासत सहे के बा। हट जाए लॉकडाउन, हट जाए लॉकडाउन एक दो माह में जरूर। टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर। पैसा कौड़ी नहीं खे। अरे हम व्यवस्था करत बानी ना, घबरा मत। बड़ी विपत बा। पैसा अगर ना हो तो हमसे हो कहा खाता में भेज देवे बाकी वही रहा। पैसा अगर ना हो तो हमसे हो कहा खाता में भेज देवे बाकी वही रहा। घर आई के न टेंशन, घर आई के न टेंशन हमके दातु हो हुजूर। टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर। हमारा इले से टेंशन बा। सौतन कोरोना कितना आफत मचवले बा। निरोगी लोग के भी रोगी बनवले बा। सौतन कोरोना कितना आफत मचवले बा। निरोगी लोग के भी रोगी बनवले बा। गहुओं में डर बनल बा। गहुओं में डर बनल बा कोरोना के भरपूर। टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर। तोहर घरवा का तो जात नहीं खे, वही पड़ल रही। जब सब व्यवस्था सही हो जाई, अच्छा सिचुएशन सही हो जाई, तब अहा घरे आराम से जितना मर्जी उतना रहा। ना ना हम आई। का हम भैया हाल बा गेहूं कटा गई। सरपत पताई कीन के मड़ई छवा गई। का काम भैया लाल बा गेहूं कटा गई। सरपत पताई
किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर टेम्पो ट्रक और रिक्शा से अहा न जौनपुर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर 1500 किलोमीटर मुंबई से बाट दूर सब काम धंधा बंद बा। टेम्पो ऐसे अच्छा ट्रक गौवा और में आके रही रिक्शा तो आदमी से का आत्मा ही है। अहा न जौनपुर 1500